दोस्तों अस्सलाम वालेकुम। उमेद त बिल्कुलु ख़ैर ख़ैरियत सां हूंदा। अॼु असां जेको आहे सो दुनिया जे अज़ीम ॾाहे डील कारंगी जे किताब कामयाब ज़िंदगीअ जा राज़ ऐं रमज़ूं ते थोरो तबसरो कंदासीं। डील कारंगी पंहिंजे हवाले सां हिकु तमामु ख़ूबसूरत ॻाल्हि कई आहे त हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया जा बहितरीन अदल इंसाफ़ कंदड़ अमीन थी गुज़रिया आहिनि। हाणे असीं अचूं था त पाण पंहिंजे किताब में जेको सो लिखनि था त हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे दुनिया अमीन जे लक़ब सां यादि करे थी, छाकाणि जो हू ॿिन्ही धुरियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधी ॿिन्ही धुरियुनि जूं ग़लतियूं चङीअ चिटीअ तरह सां वाज़िह करण बाद घणो ज़ोर ॿिन्ही धुरियुनि जे ख़ूबियुनि ते ॾींदा हुआ। हू ॿिन्ही धुरियुनि जे उन्हनि ॻाल्हियुनि ते ज़ोर ॾींदा हुआ जिन में हू ॿई धुरियूं हिक ॿिए सां मुवाफ़िक़ हूंदियूं हुयूं ऐं उन्हीअ बिनाए ते हिननि में ठाह कराइणु सवलो थींदो हो। ॿिन्ही धुरियुनि जे ख़ूबियुनि बयानु करे ॿई धुरियूं राज़ी थींदियूं हुयूं ऐं ठाह लाइ अॻे खां वधीक प्यार थींदियूं हुयूं।